दोस्तों आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 जो कि आज चौथा दिन बिहार एवं झारखंड के सिनेमा घर में चल रहा बा। जी हाँ भाई लोग, आप लोग सही सुन रहा बानी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 आज चौथा दिन बिहार एवं झारखंड के सिनेमा घर में चल रहा बा। तो आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताई कि किन किन दर्शक लोग अभी तक प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 देख ले बानी सिनेमा घर में। अगर देख ले बानी विवाह 2 फिल्म प्रदीप पांडे चिंटू जी के सिनेमा घर में, तो नीचे जरूर कमेंट बॉक्स में बताइए कि आप लोग को देखने में कैसा लगा। काहे कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 बा जो कि अश्लीलता मुक्त बा, फुल्ली पारिवारिक फिल्म बा। पूरा परिवार एक साथ बैठ कर प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 देख सकत बानी। अगर आप लोग अभी तक विवाह 2 फिल्म देख ले बानी तो आप लोग के मालूम चल ही गया होगा कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 जो कि फुल्ली पारिवारिक फिल्म बा। तो आप लोग हमनी के चैनल यादव म्यूजिक हिट भोजपुरी न्यूज के सब्सक्राइब कर ली। काहे कि 1 से 1.5 घंटा के बाद जो कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 तीसरा दिन कितना कमाई कैले बा बिहार एवं झारखंड के सिनेमा घर में, जो रिपोर्ट आई तो आप लोग के बीच में एक नए वीडियो लेकर हाजिर हम। तो इसीलिए आप लोग हमनी के चैनल यादव म्यूजिक हिट भोजपुरी न्यूज के सब्सक्राइब कर ली। काहे कि 1 ही घंटा बाद जो कि विवाह 2 फिल्म तीसरा दिन कितना कमाई कैले बा जो कि आप लोग के बीच में जानकारी लेकर हाजिर हम। अगर आप लोग के वीडियो अच्छा लगल तो वीडियो के भी लाइक कर दी और दोस्त प्रेम में भी शेयर कर दी। काहे कि आपके दोस्त के भी पता चलना चाहिए कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म विवाह 2 अभी बिहार एवं झारखंड के सिनेमा घर में चल रहा बा।